मेरे प्यारे शिष्यों, अब तुम्हार मन के शिक्षा पूर्ण हो चुके हे अउ अब तुमन बुराई के समक्ष लड़े बर तैयार हो चुके हो। जय हो गुरुदेव। प्रभु, बस अपन आशीर्वाद सदा हमर ऊपर अइसने बनाए रहिबे, हमर लाज रखबे। विजयी भव। हाँ मौसा। धनेश, घर म वही काला जादू के परछाई लागत हे अउ लइका मन झटकत चमकत हे। हाँ, एकर रमट लपट चल। त थोड़ा घर आके थोड़ा बांध देते बेटा। तैं एक काम कर। हाँ। दुई पान दूबी के चार बंगला पान, चार कच्चा नींबू, एक मुन्ना नारियल, चार गोवा पौवा लेके रख, मैं आवत हूँ। हाँ। कका। हाँ धनेश। बहिर्मुखम बंधम। त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। जय हो महाकाल, जय हो, जय हो, जय हो, जय हो। महाकाल। अब हमन मन के जो कार्य विधि हे वो संपन्न हो गे, त आप मन थोड़ा हमन ला बिदागरी कर देते हो। धनेश, अब मोर घर बंधा गे ना? मौसा, तैं बिल्कुल चिंता झन कर, मोर बांधे, मोर गुरु के बांधे कभी फरक नहीं खाय। अउ तोर घर ला त हम अइसे बांधेन कि कोई आंख उठा के भी नहीं देखे सके। अउ तोर घर में जेन रिहिस ना, वो कब के भाग गे हे यार। काबर के एखर अंदर तो मैं आ गे हूँ ना। सारा तो कहा हो, एक कन का तुंहर घर में आके पनाह का ले, तुमन ला पिरा गे। अब तक देख, मैं तोर घर के का हाल करत हूँ। ये दादा। ए कका, ए मोरे ऊपर आगे का? मन खुद तो जी, मन बैठा घर ले तो जी। ए कैसे होथे जी? अब तो देख। अरे दादा रे। ते मोर ऊपर भभूत किसे फेंके रे? हाँ, बटुआ। अब तो देख। अब देख तो धनेश के मैं का हाल करथंव, पगला करहूँ पगला। सारा बटुआ, अब धनेश ला पगला करहूँ रे, पगला करहूँ रे।